रोज़ी कहिड़ी आहे पंहिंजे घर जे लाइ ठाहींदो आहियां पे वेची दे घणे वेची दे हिकिड़ी सिर 10 रुपया 10 रुपया या हां सही घणी सिरां ठाहियूं आहे ए वी ठाही तो मो अगे ठाही तो मां 10 रुपए सिर घणनि सिरनि मां इन्हनि मां ठही वेंदो आहे कोठो ठही वेंदो तक़रीबन 1000 से हे मतिलबु 1000 सिर हुजे त कोठो ठही वेंदो आहे दोस्तों ये कच्ची मिट्टी जो ब्लॉक ठाहींदा आहिनि तुंहिंजी बि तयारी आहे ॾेई बस मुंहिंजी हिते तयार साईं हिते तयारी आहे हे जगह हिन जी जेको अलर्ट चला हां हे जगह हिन जी अलर्ट चला हां चल मां में बला रहा है तयार चल सिरा तमाम वजनी थींदी आहे हैं घणा किलो जी थी वेंदी 5 किलो जी 5 किलो जी चार 50-70 रुपए वठी वठदा न हम भी सही न कंदा राणल तो बिन रात राणल तो बिन रात ही बबूर जो वण आहे जंहिंखे असांजे इलाइक़े में किकिर बेसरीदा आहिनि हिन वक़्तु हिन में पलड़ा थी आया आहिनि बबूर या किकिर में पलड़ा थियण ऊन्हारे ऐं गर्मियुनि अचण जी निशानी आहे दोस्तों ही देवी जो वण आहे जंहिंखे असां वटि कंडी या फिट किकिरी बेसरीदा आहिनि ही वण अक्सर गैराबाद ज़मीननि में थींदो आहे कंडी या देवी जूं काटियूं ॿारण लाइ बहितरीन थियनि थियूं हिन जूं फरियूं बकरियूं शौक़ सां खाइनि थियूं चयो वञे थो त ही वण सिंध जो मक़ामी वण न आहे पर अंग्रेज़नि जॾहिं कोयले वारी रेल ईजाद कई त हिन वण जा ॿिज बि रेल जी लाइननि सां सटाए छॾिया जीअं हिन मां कोयले जो कमु वठी सघिजे उतां ई ही वण पूरी सिंध में पखिड़िजी वियो ही जेको वण आहे जी हिन खे हिन इलाइक़े में छा सॾींदा आहिनि फिट किकरी फिट किकिरी हां तव्हां फिट किकिरी सॾींदा आहियो हां कुझु त किकरी सॾींदा आहियूं हे त हाणे तव्हांजी ॿोली में फिट किकरी असां कंदा कुझु माण्हू कंडी बि कंदा अथसि कंडी कंदा आहिनि तव्हां माना कलर वारे इलाइक़े में रहंदा आहियो कलर वारा ॿियो वण न थींदो आहे न इहो ई वण थींदो आहे किकिर किथे किथे थी वेंदो आहे किथे थींदो घणो इहा हूंदी आहे हिन हे पसंदि आहे वण कीअं वीआईपी वण आहे वीआईपी आहे वीआईपी असांखे वणंदो आहे इहा ई पंहिंजे घर में छांव में इहो आहे छांव घाटी हूंदी आहे जीअं छटरी हुजे हिन जी हिकु बहितरीनु ॻाल्हि इहा बि आहे त ॿकरी न खाईंदी अथसि बकरी न खाईंदी नंढो हुजे थी वियो आहे वॾो न न ऐं कंडी हिन जी वरी जेको फरियूं जेके आहिनि बकरी वीआईपी खाईंदी आहे माना सुठो वण आहे सुठो वण आहे वीआईपी आहे जिते कलर आबादी न थींदी आहे उते इहो ई वण आहे इहो ई वण आहे गुड आहे ठीकु आहे महिरबानी तव्हांजी राणल तो बिन रात